एह् आकाशवाणी जम्मू ऐ। खबरें दे बुलेटिन च तुं'दा स्वागत। पैह्लें खास-खास खबरें कन्नै में प्रोमिला जम्वाल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आक्सीजन सप्लाई ते ओह्दी उपलब्धता बारै इक उच्ची सतह दी मीटिंग लाई। केंद्र ने राज्यें ते संघ शासित प्रदेशें गी निर्देश दित्ते न जे ओह् आक्सीजन दे सिलेंडर लेइयै जाने आह्लियें गड्डियें दी मुफ्त अंतर राज्यीय आमदोरफ्त यकीनी करन। औंदी 28 अप्रैल थमां 18 ब'रें शा उप्परली बरेसू दे सभनें लोकें गी कोविड वैक्सीन दा टीका लाने लेई पंजीकरण प्रक्रिया शुरू होई जाग। मुल्खै च हुनै तगर 13 करोड़ 23 लक्ख शा बी मते लोकें गी कोविड-19 वैक्सीन आह्ला टीका लाया गेआ। उधमपुर च अगले हुक्मै तोड़ी बजारें च बारी-बारी सिर अद्धियां हट्टियां खु'ल्लियां रौह्ङन ते अद्धियां बंद। हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अधिकारिएं गी बक्ख-बक्ख राज्यें गी आक्सीजन दी सप्लाई बिजन त्रोड़े दे ते सुचारू ढंगै सिर यकीनी बनाने दे निर्देश दित्ते। मोदी होरें मुल्ख भरै दे मरीजें दे इलाज च कम्म औने आह्ली आक्सीजन दी उपलब्धता दी कल उच्च स्तरीय बैठक दौरान समीक्षा कीती। इस दौरान आक्सीजन दी उपलब्धता बधाने दे तौर तरीकें पर बी विचार विमर्श कीता गेआ। उ'नें सप्लाई च कुसै चाल्ली दी रुकावट पैदा होने पर मुकामी प्रशासन दी जिम्मेदारी तय करने दी जरूरता पर बी जोर दित्ता। मंत्रालयें गी निर्देश दित्ते गे न जे आक्सीजन दा उत्पादन ते आपूर्ति बधाने आस्तै बक्ख-बक्ख तौर तरीकें दा पता लान। प्रधानमंत्री होरें राज्यें गी तेजिया कन्नै आक्सीजन गी आह्नने लेई जाने सरबंधी कम्में गी यकीनी करने दी जरूरता पर बी जोर दित्ता। राज्यें सोआं गैस दी जमाखोरी करने आह्लें पर कड़ी कार्रवाई करने लेई बी आखेआ। आक्सीजन दा उत्पादन बधाने दे कन्नो-कन्नी एह्दी बंड ते अस्पतालें च उसदे इस्तेमाल दे नमें तौर तरीकें दा पता लाने लेई आखेआ। इसदे अलावा पैह्ले अधिकारिएं प्रधानमंत्री होरें गी राज्यें गी आक्सीजन दी सप्लाई च लगातार बढ़ोतरी बारै जानकारी दित्ती। 20 राज्यें दी रोजाना 6785 मैट्रिक टन दी मौजूदा मंग दे मकाबले सरकार ने उ'नेंगी कल 6882 मैट्रिक टन आक्सीजन गैस हर रोज आवंटन करने दा फैसला कीता। प्रधानमंत्री होरें राज्यें गी आक्सीजन दी मंग दा पता लाने ते उसदे मताबक लोड़चदी मात्रा च आपूर्ति यकीनी करने आस्तै तालमेल कन्नै कम्म करने दी जरूरता पर जोर पाया। केंद्र ने राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी निर्देश दित्ता ऐ जे बक्ख-बक्ख राज्यें बश्कार मैडिकल आक्सीजन दी आवाजाही पर रोक नेईं लान। परिवहन अधिकारिएं गी निर्देश देने लेई आखेआ गेआ जे आक्सीजन लेई जाने आह्लिएं गड्डिएं गी इक राज्य सोआं दूए राज्य च मुफ्त रूप सोआं आवाजाही दी इजाजत देऐ। केंद्री गृह सचिव ते राष्ट्रीय कार्यकारी समिति दे अध्यक्ष अजय कुमार भल्ला होरें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे मुक्ख सचिवें गी ते प्रशासकें गी इस बारै चिट्ठी लिखियै सूचित कीता। देसै च 18 ब'रे सोआं मती उमरी दे सभनें लोकें गी कोविड टीका लाने आस्तै पंजीकरण आह्ला कम्म 28 अप्रैल थमां शुरू होई जाग। लोक कोविन पोर्टल cowin.gov.in पर पंजीकरण कराई सकदे न। केंद्री सेह्त मंत्रालय ने आखेआ ऐ जे 18 ब'रें सोआं मती उमरी दे लोकें आस्तै कोविन पोर्टल 24 अप्रैल सोआं त्यार करी दित्ता जाग, की जे 1 मई सोआं त्रीए चरण दा टीकाकरण कार्यक्रम शुरू होई जाग। इस चरण च भारत सरकार दे टीकाकरण केंद्रें च पैह्ले आह्ला लेखा सेह्त कर्मियें, पैह्ली पंक्ति च खड़ोइयै कम्म करा करदे लोकें ते 45 ब'रें थमां बद्ध उमरी दे लोकें, सभनें लोकें गी मुफ्त टीका लाया जाग। इस दौरान वैक्सीन निर्माता केंद्र सरकार गी हर म्हीने 50% आपूर्ति करङन, जिसलै कि बाकी 50% टीके दी आपूर्ति राज्यें ते खु'ल्ले बजारें च उपलब्ध करोआने आस्तै ओह् स्वतंत्र होङन। मुल्ख भरै च अजें तगर 13 करोड़ 23 लक्ख शा मते लोकें गी कोविड-19 थमां बचाऽ आह्लियां टीके दियां खुराकां दित्तियां गेइयां। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च 16,22,150 लाभार्थियें गी अजें तगर कोविड-19 थमां बचाऽ आह्ला टीका लाया गेआ। इंदे चा 13,86,613 लाभार्थियें गी इस टीके दी पैह्ली खुराक दित्ती गेई, जिसलै कि 2,35,537 लाभार्थियें गी इस टीके दी दूई खुराक दित्ती गेई। सुप्रीम कोर्ट ने केंद्र सरकार गी आखेआ ऐ जे इलाज च कम्म औने आह्ली आक्सीजन ते लोड़चदी दोआइयें दी आपूर्ति ते कोविड टीकाकरण कन्नै सरबंधत मुद्दें पर राश्ट्री नीति त्यार करै। देसै च मौजूदा गंभीर स्थिति दा आपूं संज्ञान लैंदे होई प्रधान न्यायाधीश न्यायमूर्ति एस ए बोबडे हुंदी अध्यक्षता आह्ली पीठ ने आखेआ जे ओह् कोविड महामारी दे प्रकोप दौरान लाकडाउन लाने दी उच्च न्यायालय दी न्यायिक शक्तियें दी जांच करोग। इसदे थमां पैह्ले मंगलवारें उच्चतम न्यायालय ने उत्तर प्रदेश दे पंज प्रमुख शैह्रें च लगभग पूर्ण लाकडाउन जां कर्फ्यू लाने दे इलाहाबाद उच्च न्यायालय दे आदेश पर रोक लाई दित्ती ही। सर्वोच्च अदालतै आखेआ जे दिल्ली, बम्बई, सिक्किम, मध्य प्रदेश, कलकत्ता ते इलाहाबाद उच्च न्यायालय कोविड समां सरबंधत मुद्दें पर विचार करा करदे न। ऐसे च अदालत ने केंद्र गी निर्देश दित्ता ऐ जे देशव्यापी सेह्त संकट गी लेइयै राश्ट्री योजना पेश करै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै प्रोमिला जम्वाल। कोविड-19 दी स्थिति दा उधमपुर जिले च जायजा लैने परैंत उधमपुर दियां जिला मैजिस्ट्रेट इंदू कंवल चिब होरें निर्देश दित्ता ऐ जे म्युनिसिपल हद्दै अंदर सारियां हट्टियां, दकानां ते बजार 50% खु'ल्लङन। आदेश मुजब दोआइयें आह्लियां दकानां, टैस्टिंग लैब्स, क्लीनिक्स, दुद्ध, सब्जी, फल, खाने-पीने आह्लियां थाह्रां खु'ल्लियां रौह्ङन। होर ब्यौरा साढ़े जिला संवाददाता थमां। जिला प्रशासन दी तरफा 50% दुकानां बारी-बारी खोलने दा रोस्टर जारी कीता गेआ ऐ, पर जरूरी चीजां, दुद्ध, देहीं, दवा, क्लीनिक, फल, सब्जियां ते मीट, चिकन ते बेकरी दी दुकानां रोज खु'ल्लियां रौह्ङन। दुकानां 9 बजे बडलै दा संझा 7 बजे खोलने दा टैम निर्धारित कीता गेदा ऐ। जिला प्रशासन दी तरफा कोविड दी एसओपी दा उल्लंघन करने आह्लें दे खिलाफ सख्त कार्रवाई बी कीती जा दी ऐ। अनिल दुबे, उधमपुर। रियासी दे जिला मैजिस्ट्रेट अजय कुमार शर्मा होरें ज्योतिपुरम च एनएचपीसी दे क्वार्टर्स गी लौह्के कंटेनमेंट जोन घोशत कीता ऐ। आदेश मताबक इलाके च जरूरी चीजें बस्तें दी दस्तयाबी बनी दी रौह्ग। उआं होर कुसै चाल्ली दी आवाजाही लेई मनाही होग। कुसै बी आपात स्थिति लेई लोक 24 घैंटे कम्म करने आह्ले नियंत्रण कक्ष पर 01991245669 नंबर पर फोन करियै राबता करी सकदे न। इस हुक्मै दी खिलाफवर्जी करने आह्लें पर भारती दंड संहिता दी धारा 188 ते महामारी सरबंधी कनून 1897 ते आपदा प्रबंधन कनून 2005 तैह्त कार्रवाई कीती जाग। पूरी दुनिया च कोविड संक्रमण दे मामले लगातार बधदे जा'रदे न। एह्दे पर काबू पाने लेई संघ शासित प्रदेश प्रशासन ने केईं सुरक्षा दिशा निर्देश ते एहतियाती कदम जारी कीते न, जिंदी पालमा कीती जानी चाहिदी। कठुआ जिले च मानक संचालन प्रक्रिया दी खिलाफवर्जी करने आह्ले 40 लोकें पर चालान कीता गेआ ऐ ते उंदे थमां 18,800 रपेऽ जुर्माने दे तौर वसूले गे। इस्सै चाल्ली हट्टियें दकानें दे खोलने बारै जिला मैजिस्ट्रेट आसेआ जारी हुक्मै दी खिलाफवर्जी करने आह्लें खिलाफ कठुआ थाने च इक एफआईआर बी दर्ज कीती गेई ऐ। कठुआ पुलस ने जिले दे बाह्रा थमां औने आह्ले यात्रुएं गी अपील कीती ऐ जे ओह् सफर करदे लै कोविड दिशा निर्देशें ते एहतियात बगैरा दी सख्ती नै पालमा करन। सरकार ने आखेआ ऐ जे सीरम इंस्टीट्यूट ऑफ इंडिया, एसआईआई, ने 25 मई तक्कर अपना सारा कोविड वैक्सीन दा उत्पादन केंद्र तक्कर नेईं पजाए दा ऐ। केंद्री सेह्त मंत्रालय ने आखेआ जे किश मीडिया रिपोर्टें च दस्सेआ जा'रदा ऐ जे एसआईआई ने अपने पूरे वैक्सीन उत्पादन गी 25 मई तक्कर केंद्री सरकार गी देने दा ठेका कीते दा ऐ। मंत्रालय ने आखेआ, एह् मीडिया रिपोर्ट गलत ऐ ते कुसै तत्थ पर आधारत नेईं ऐ। रिपोर्ट च आखेआ गेदा ऐ जे राज्य सरकारां राश्ट्री कोविड-19 टीकाकरण तरीकाकार तैह्त वैक्सीन निर्माताएं शा कोविड वैक्सीन दे टीके हासल करी सकदियां न। कोविड-19 महामारी कारण बने दे हालात दे मद्देनजर श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई पंजीकरण दे कम्मै गी आरजी तौर पर रोकी दित्ता गेआ ऐ। इस बारै जारी कीते गेदे इक बयान च श्री अमरनाथ जी श्राइन बोर्ड ने आखेआ ऐ जे हालात दी लगातार निगरानी कीती जा'रदी ऐ ते हालात च सुधार होंदे गै पंजीकरण दी प्रक्रिया परतियै रम्भ करी दित्ती जाग। जम्मू कश्मीर जन प्रशासनिक प्रबंधन ते ग्रामीण विकास संस्थान इम्पाड दे महानिदेशक सौरभ भगत होरें कल इम्पाड च सीनियर असिस्टेंटें गितै सैक्रेटेरिएट असिस्टेंट सिखलाई कोर्स ते जूनियर असिस्टेंटें आस्तै मुंडले कोर्स दे पासिंग आउट समारोह दी अध्यक्षता कीती। इस ब'रै 15 फरवरी गी शुरू होए दे इ'नें सिखलाई कोर्सें तैह्त 48 सीनियर असिस्टेंटें ते 88 जूनियर असिस्टेंटें गी सिखलाई दित्ती गेई। पास होने आह्ले मेदवारें गी मबारक दिंदे होई महानिदेशक होरें सिक्खने दी प्रक्रिया जारी रक्खने लेई आखेआ। उ'नें भविक्ख च मते शा मते अमले गी सिखलाई देने गितै सिखलाई समर्थ बधाने लेई गैंईं चुक्कने लेई बी आखेआ। इम्पा जम्मू दियां डायरेक्टर ट्रेनिंग्स प्रोफेसर रेवा शर्मा होरें मुलाजमें दे हुनर च बाद्दे, खास करी डिजिटीकरण पैह्लकदमिएं ते सरकार दिएं बक्ख-बक्ख सिद्दे लाह् मुंतकिल करने आह्लिएं स्कीमें बारै सिखलाई दी म्हत्ता पर जोर पाया। 2017 ब'रे आह्ले आम खजाना नियमें दे नवीनीकरण गी ध्यानै च रखदे होई बी एह् प्रोग्राम बड़ा म्हत्तवै आह्ला होई जंदा ऐ। अज्ज जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सड़कै पर दौनें भेठा दा कुसै बी गड्डी दी आओजाई गी इजाजत नेईं होग। एह् फैसला खराब मौसम ते दिन भर होई दी बरखा गी दिखदे होई लैता गेआ ऐ। उआं नाशरी ते रामबन बश्कार फसी दिएं गड्डिएं गी श्रीनगर आह्ली भेठा जाने दी खुल्ल होग। होर जानकारी साढ़े जिला संवाददाता थमां। 270 किलोमीटर लंबी जम्मू श्रीनगर राष्ट्रीय राजमार्ग पर आज जम्मू या श्रीनगर से किसी भी गाड़ी को नहीं छोड़ा जाएगा। ट्रैफिक पुलिस सूत्रों के मुताबिक आज केवल नाशरी और रामबन के बीच में कल रात से रुकी हुई गाड़ियों को ही श्रीनगर की तरफ जाने दिया जाएगा। कल सारा दिन बारिश पड़ने की वजह से कुछ जगहों पर सड़क की हालत खराब होने और आज भी बारिश की संभावना के मद्देनजर यह कदम उठाया गया है। रामबन से मैं रविंद्र किचलू। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आक्सीजन सप्लाई ते ओह्दी उपलब्धता बारै इक उच्च सतह दी बैठक लाई। केंद्र नै राज्यें ते संघ शासित प्रदेशें गी निर्देश दित्ते न जे ओह् आक्सीजन दे सिलेंडर लेइयै जाने आलियें गड्डियें दी मुफ्त अंतर्राज्यीय आमदोरफ्त यकीनी करै। औंदी 28 अप्रैल थमां 18 ब'रें शा उप्परली बरेसू दे सब्भनें लोकें गी कोविड वैक्सीन दा टीका लाने दा पंजीकरण कम्म शुरू होई जाग। मुल्खै च हुनै तगर 13 करोड़ 23 लक्ख शा मते लोकें गी कोविड-19 थमां बचाऽ आह्ला टीका लाया गेआ ते उधमपुर च अगले हुक्मै तोड़ी बजारें च बारी-बारी सिर अद्धियां हट्टियां खुल्ली दियां रौह्ङन ते अद्धियां बंद। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।